इब तो कड़े तेरी लुगाई तै मसलवाई है। अरे रुक जा, ये लुगाई करेगी, बावली बात नहीं करे। अरे मेरी बात सुन एक बारी। तो और भी तो आदमी है इस घर में, जेठ लागे है वो। फिर क्या हो गया? हमने भी तो उसका तेरे ब्याह तै पहले घणा ए कर राख्या है। तो ब्याह तै पहले कर दिया होगा, इब तो मैं आ रही हूँ ना। के कहण लाग रहा है? जब तन्ने तेरा फायदा दिख्या तब। रुक्के ना मारे, वा सुन लेगी। फिर सुन लेगी, मन्ने ना डर लगता। तेई तेलण तेल चपकी रे। बोली कोनी, जाणू मुंह में गुड़ की डली ले रही से। उतार। बोलो। सारी का एक रे। के? अण कुछ मत हो। गला बैठ गया। बेबे, कै दिन हो गए। ए बेबे। हो गया मेरा तो सात। हो गया तो ए थम तार दो। बेबे, सारी लुगाइयां ने कह के आई थी, सारी लावणी में बड़ रही सै। इब न्यू कह सै माँ, म्हारा तो जेठ लागे, ए हो रे जेठ जाट, तार तूर दे थमी। ये किम्मे आंट कोनी आजकल। यो लाडू चक्कर काटे बन के कमरे में, यो लाडू चक्कर काटे बन के कमरे में, दादा भी कमरे में, दादी भी कमरे में, दादा भी कमरे। ए, तू क्यां तै मुंह बना रही सै? तार दे ना तावली सी तेल, घोड़ चढ़ी आगी, बता बारणा का है। माँ, मैं ना तारती, वो तो गया। के हो गया? तो चाची ने तार दिया, सविता ने तार दिया। एक घर में एक आधो तो रूस्या ए करे, हूँ इसी कढ़ी बिगाड़, अर ना रूसे तो ब्याह खेला है कोनी। ना ले इब, आंख मीची बैठो सै, कै दिन बाट देखण लाग्या था, हरीश लाडू खुआवे, लाडू खुआ, बूढ़ो हो गयो। इब के जी माई तेरे? मेरे तो के जी मा होती काकी, मैं तो इब भी नाटू ए था घरक्यां ने। ये मेरी माँ कोनी मानने, इसने घर में दो बहू चाहिए, अर समझ में कोनी आंदी मेरी माँ के। दो कोन चाहिए, मन्ने तो तीन चाहिए, दो तो थी है मेरे इब, सत्यानाशी के बोलण वाले कड़ जी बे। जा नहा ले, इब नहाण का गीत गा ले। तेरे छोटा छोटा का बालक हांडे सैं तीन तीन चार चार आंगण में। ए बेबे, गीत गा ले, तात नो, यो सत्यानाश। ए, पाणी गा ले। मामा ने बोल दे, गोदी भर के तो तार है। तार रखा तो गोदी ले, मैं ही तार दूं तन्ने, जा। ए, गीत गवा दे इतने वो नहाण आला। घाल दिया तेरा पाणी, अर नहा ले। नहा तो लूंगा, न्यू खड़ी खड़ी की बोलण लाग रही है? तू तो नाट्या करता ने कि मैं ब्याह कोन कराऊं। इब कुण सा तेरा चा चढ़ गया ब्याह का? घणी लुगाई की जरूरत पड़गी के इब? तन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं खुश कोन्या ब्याह करवा के ने। ये तो माँ और बाबू खामखा में बतंगड़ बना रहे हैं बात का। तेरा नाम चल जाएगा, कुण बुढ़ापा में रोटी देगा, कुण तेरी सेवा करेगा। लोक दिखावा करूँ ब्याह तो मैं तेरे होते हुए। मन्ने क्या है की जरूरत कोन्या, ना गर्लफ्रेंड की जरूरत, ना लुगाई की। रहण दे, घणी बात ना बनावे, मन्ने बेरा है तू किसा है। देख, मुंह ना बनावे, सारा ब्याह का मजाक कर करा हो जाएगा। फिर जरूरी है के ब्याह करवाना? टाल कर दे, नाट जा घरक्यां ने। अरे कुकर नाटूं, तेरे स्यामी कै बार नाट्या था, इब तो जो होण लाग रहा है ना, उसने होण दे, आगे के आगे देखांगे, कुछ तन्ने छोड़ के थोड़ी जाऊं मैं। रहण दे, उसके बाद में तू मन्ने भूल ए जाएगा। तेरी कसम। झूठी ना खावे। समझ जा मेरी बात ने, झूठी ना खांता मैं। ठीक सै, नहा ले, ताई और रुक्के मारे है। सुन, मेरी सुन, ताई और ने तो रुक्के मारण दे। चल थोड़ी कड़ मसल दिए मेरी आज। इब तो कड़ तेरी लुगाई तै मसलवाई है। अरे रुक जा ने, ये लुगाई करेगी, बावली बात नहीं करे। अरे मेरी बात सुन एक बारी, खड़ी भी हो ले वे। सुन राखी तेरी बात। सुन तो ले। आजकल तो स्याणी पीसा हाथ अगड़ाए ना रह्या। कितने की लागी? अरे म्हारे के लागे, इब उड़े हरीश ने ब्याह खातर गया नी, इतना लंबा टेंट एक किला में गया। किमे दिक्कत कोनी, सारे तो न्यू बड़ाई करैं सैं। ओहो, खिन्नू का छोरा के ब्याह सै। भाई, अगले ने खर्चा की लगा रख्या था, तो जिब्बे करें थे, तो मैं एक किलो में का टेंट लगा रख्या था, जिब्बे। सब्जी तो समझ में ना आई, क्या ही खावां, क्या की कोन्या। कई डाल के बताओ एक थे। एक चढ़ माँ। फिर, या तो थी ये अगर बात फिर। छोटी चम्मच भी खाऊं ने, एक एक भर के, जी भी पेट भर जा। अच्छा, मैं एक बात और कहूँ थी, चोख्या मान तो गया, ना तो ना, ना, न्यू रहा करता। अरे तो शुक्र सै, मखा भाई, लुगाई जाती न्यू कहंदी, हाँ, या के करी डूबगी, बड्डा छोरा राख दिया, छोटे ब्याह दिए। मखा बेबे मानदा कोनी। अरे न्यू सोचा थी, अक जान के ना करते ही माँ बाप इसा सै, अक अपना बेटा बेटी ने कुंवारा राख दिया। लुगाइयां नु तो टेम घड़ी आओ ना, किसी आदमी की भी। जिबे काम हो सै न्यू काम। फिर इस बात का बेरा तो कोनी उनने, सोचो तो कोनी। फिर ये बेरा पड़ गया, टम देसी आँख खुल गया, किसी सुथरी तो बहू आएगी। और देख लेट ब्याह सै तो फिर। भला के दिया कर दे, बोले 5 रुपये, 10 रुपये गिलास के लिए। हाँ। पीतल का गिलास दिया सब तै, और 500 रुपया ने मानता। अर फेर या तो सही, जिब्बे तो रुक्या पुकार होई सै। और माँ बाप जुल्म में पाड़ दी ना। अर वा तेरली ताई घूंघणी, बेरा की, हाँ ए बेटी, यो के बण्या सै? रिश्ता भी कण्या तन्नै बताई भी कोनी। मैं कहा ले, इसके न्यारे चोचले सै। पे ध्यान कोनी रहा उसका, आई कोनी वा। की? मखा ए ताई बान बैठे सै, तेल तारांगे, आ जिए। किसके जाऊंगी? न्यू मारे किलकी रे, मखा कड़ा बावला काट मेरे पल्ला पड़ गई। बैरी सै उसने देख। बैरी कोनी आंदा, आपकी गिणगणी सै, बातां नै पीवे सै धर धर के। तन्नै ना बेरा, ऐन सत्यानाशण सै। गण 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 गण, तागे मणिये पोइए जा। काम बढ़िया सै सुथरा, या दे पूरा गाम में नू होगी, वाह वाह होगी। अर वा तेरली भाभी कोनी के रापड़नी, बेरा के कहवै थी। इतनी सुणा के गई, न्यू लिया रे, तन्नै मानना तो था ही। बोले, पहले क्यों ना मान गया? अर फेर के कहवै हरीश बेरा है, मेरे माँ अर बाबू ना माने, ना ताई मैं तो कोनी करवाऊं मेरे। कहनी तो थी ताई, कह गया चाची। सत्यानाशी सै मखा धाप के। छोरा इब किम्मी कोन कह, छोरा जियोगा नहीं तन्नै काचे काटेगा। मन्नै बेरा है, रिश्तेदारी घणी ठाडी ठहगी, इसी इसी तो भागां नहीं मिल्या करे। अर या तो सही, अर मेरे तो जिद्दे जचगी थी, छोरे नै रोकण कोनी आए थे, जिद गुट्ठी अर चैन घाल के गए थे। मन्नै तो जिद्दे बड़े बड़े सपने ले लिए थे। अरे सारे की तो मान तान करके जा रहे हैं, फिर नू भी तो कह थे वो दिल्ली में के फ्लैट फ्लैट के हो सो। हाँ, वो हो सै, मंजिल उसमें है ना, वो अलग है, जिस तरह बड़ के ना, और नू बटन सा दाब दे हैं, और वो अपने आप पे ऊपर चढ़ा दे है, लिपट लापट के बोलो। वो भी देने की कहाँ से इसने? बोल। फ्लाइट? हाँ, अरे वो फ्लैट हो सै, उसमें आदमी रहा, आपिन तो के बेरा कदे, आपिन तो घास खोद दिया खेतां में, आपिन के बेरा। अरे नाम तो मन्नै भी सुनेड़ा है, फिर या बहू है ना छोटण ती, टीवी चलाओ ना जिन्नू कहा कर, माए, देख इसमें खटका दाब दे और ऊपर चढ़ जा। और मेरा तो कालजा पाट जाएगा इसमें। नुली माँ कालजा बेरा कोन पाटा, खुद की कोन लगा, अपना ऊपर तार दे और ऊपर तो तला तार दे। इसा इसा सौदा सै वो। जिब्बे तन्नै कहा कर भगवान दे ना छप्पर पाड़ के नू ही दिया कर, आंधा की राखी, मैं तो नहीं कहूँ, लेट जरूर ब्याह सै, फिर बाबे ने पूरे कर दिए जम्मा। बस और की। खाटू श्याम हमारा, और वो के कहा कर नारा लगाया। अरे हारे का सहारा खाटू श्याम हमारा। हाँ, फिर मेरी तो अक्कल खराब हो रही थी, के करूँ, बुढ़ापा में दिमाग सटक गया। तेरा माथा टिकवा के ले आऊंगा, इब घर में सारी खुशियां की लहर उठ रही सै। मैं तो और चलना है बाबा पे। एक बात करवा दी, मन्ने तो सात धामां की बोली थी, म्हारी इस ब्याह जा, सात धामां पा तो माथा टेक के आऊंगी। सात धाम नू देख ली कौन सा कौन सा, हरिद्वार, खाटू श्याम जी, बाबा सालासर, और के काली का मंदिर। देखा ना, आँख में के पड़ गया, मतलब। कि मैं ना फूट रही तेरी तो। मैंने को खाटू श्याम का नाम आया ना जी, दिद्या ने पाड़ के आया मेरा। तो देख तो ले एक बार, देख। मैंने को अड़ग बोल ली, अड़ बुआ का काम सही, अरे वो रही तीन तीन। निको सासुर ससुरा लड़े सै। लड़ा कणा सा, आँख में के रख के देखी माथा। और तो मैं दूंगी गोचे मार के। आराम से गाड़ी, तेरा बेरा कोने देख, कदे नुई मारा है, देख, देख, पड़ रहा है ना। जा लिया दोनों पासे तो पाड़ ली उतरी। माछर है। हाँ। मेरे एक बात समझ में नहीं आई स्याणी, थारा इतना बड़ा तो आंगण था, फिर भी थमने बराती बारणा में तो मोड़ दिए, सब ती फेरे नहीं देखण दिए। वो जो बारणा में उड़ा हाथ अड़ाए खड़्या था, कौन था वो? वो मेरे मौसी का छोरा था। के हो गया? कुछ कह दी के उसने? मैंने कहूँ, म्हारे आले जितने बराती थे ना, ये थोड़ा मेरा कहा मानने थे, नहीं तो उसका तो अच्छा छांग दे रोड़े, कड़ा बाबूजी बन रहा था। सारे बराती पी रहे थे, जाती ना बड़न दिए भीतर के, लड़ाई कर लेंगे, फेरे भी ना होने देंगे फिर। खामखा गलतफहमी है, एक भी कोनी पी रहा था, सारे जिम मारनी छोरे जा रहे थे, एक्सरसाइज करे। बियर तो पिए रहे थे, इब थम के ऊपर बात आण दे हो, थम तो मेरे लोगे अपना की। कोन्या पी रहे थे, बड्डा बूढ़ा पी रहा था, एक आधा ओड़ परस में लेट रहा था, का गाड़ी में तो कोनी उतरन दिए। तो फिर बरातियां का के काम हुआ है फेरियां की टाइम पर? जो मैन मैन आदमी थे, वह बैठे थे। अरे बरातियां तो काम होए है, चाह होए है। नए नए छोरे थे, बताओ, बिना हाँ, ब्याह वह नए नए छोरे ना फेरे देखण को नहीं आऊं थे। वह छोरी खड़ी थी ना जो सिंगरी, उन ना देखण थे। एक बात है, वह जो सुनाया थी, तेरी मौसी छोरी के वा? बुआ की है वा। बुआ की है के? के बात है? शकल तेरी मौसी आला मिले थी उसकी। फिर बुआ फूफियां की तो मिलाया करा शकल, बता। बेरा नहीं भाई, उस मोहित को ने कर डाल दिखाओ थी वा तो। मैंने कही भी उससे, मखा आईडी ले ले मखा इसकी। फिर ये मोहित भी ना बेवकूफ रिश्ता हो रहा है उसका। हो रहा है? पागल, और के। अरे बावली, क्यों छोरी ने डोबो हो? मैं तो कहूँ 6 फुट का छोरा से, जमा अच्छा तगड़ा से, भर्ती देखण लाग रहा से, रेस पाड़ेगा, फिजिकल होण दे, उसका काम जमा कति फिट से। टेस्ट तो कई बार क्लियर कर रखे उसने, फिजिकल में रहा करता। अरे पने पूरी तैयारी है, मौज मारेगी, कर ले सनाया की माँ तो बात है। थम भी पागल आली बात करण लाग रहे हो। जब उस छोरी का रिश्ता हो रहा है तो उस जगह के रिश्ता तोड़वाओगे, और मैं के बात करूंगी, थम बात कर लियो। मैं तो न्यू सोचू था, थोड़ी सुथरी जोट मिल जा रे। छोरा भी सुथरा था अर छोरी भी सुथरी फिर सै। उसका बटेऊ भी सुथरा है और नौकरी लाग रहा सरकारी। अच्छा। और के, बैंक में मैनेजर है। यो भी मेरे बटा जाण गेड़ा आ लिया देश का। क्या? ये नौकरी लाग होड़े हैं ना, बिना नौकरी आले तो नंबर ए कोनी पड़न देंदे। पहले गुजियां सुथरी सुथरी छोरियां ने, और जुल्म तो यो हो रहा है ना, देख्या हुआ है रिश्ता, 20 जगह देख के घरां ल्या के फोटो मिला मिला देखें, या सुथरी सै, वा सुथरी सै, 20 फोटो में एक छोरी सेलेक्ट करें। फिर थमने भी तो देखी होगी फोटो, कितनी फोटो मंगवाई थी। अरे, हमने तो म्हारा सादा ही भोला काम सै। ठीक है, और तो ठीक ठाक निमट गया ना थारा ब्याह? हाँ, एकदम बढ़िया तरियां। चलो, सही हो गया, पर मत वो, मेरे पेट में दर्द हो रहा है, दवाई दिवा ल्याओगे के? माँ बाबू सोवे हैं और सविता का कुआड़ खुड़काया था, उसने भी ना उठाया। फिर आड़े टेबलेट ना रखी के? ना, कोनी। तू आराम कर, मैं ले आऊँ दवा के ना। इसमें कई बार ना बुढ़िया के अपेंडिक्स का दर्द उठा है और सुआ लगवाना पड़ेगा इसका, जब आराम तो फिर होगा। माँ ने जगा लेंगे ना, फिर माँ अरे चली क्यों जाओगे बुढ़ापा में क्या करे है, सोण दे। अर माँ ने को सके कि मैं मोटरसाइकिल थोड़ी चलानी आवे है, वो डॉक्टर जगाना पड़ेगा, वो झोला छाप डॉक्टर है, उसे की दवाई लाग गई इसका। चल, आऊँ हूँ मैं। ठीक। हाँ, बाट ना देखी, सो जी तू, इतना लेट हो जा तो है। ठीक। हाँ। माँ। हाँ बेटा। वो मैं न्यू कहूँ थी, रात ने प्रीति का पेट में दर्द हो रहा था और म्हारे धोरे गई थी ऊपर, थारा बेटा दवाई दिवाण गया था, रात ने आया ए ना। के बात है, कुलदीप कित जा रहा था, वो दवाई दिवाण गया? वो तो न्यू कहूँ थे पानी लगाण जा रहा है। पानी लगाण जा रहा है? तो बेरा नी बेबे, मेरे ते तो कोनी बताई थी उसने भई या बात थी। तो फिर वो जगा आया, मन्ने बोल दे रे, मैं ले जांदी आड़े। न्यू कह थी माँ बाबू सोवे हैं, मन्ने तो कही थी। तो के बेहोश हो रहे थे, सुत्ते ही तो थे, जगा दे हमने। तो माँ पूरी पूरी रात थोड़ी ना लाग्या करे, रात ने आया कोनी, न्यू कह थी लेट आऊंगा। अरे इसा आया ही कोनी रात ने? ना। इसा कड़े चाल गया? ये मन्ने के बेरा। कोई बात कोनी बेटा, मैं बात करूंगी। और जब कुलदीप के नाम से पानी लगाण गया होगा ना, तो मन्ने कोनी बेरा पाट्या होगा, तो फिर उसने फोन कर देती वा, अक मेरे पेट में दर्द उठ रहा है, तू आ जा, जिबे तो बेरा लाग गए रे। तो एक बार थम पूछ लियो। कोई बात नहीं, मैं करूंगा। देखो कुलदीप आ ही गया। क्या हो गया माँ, क्या है मीटिंग सी बना रहे हो? अरे मीटिंग कोनी, उसका प्रीति का पेट में दर्द हो रहा था भाई, दिखा के क्यों ना ले आया था? पहली पानी का आग लागण दे रे। तो मन्ने के सुपने आओ कोई, मेरे तो बताओ जब ना। तो बता, इनका कमरे में गई सै वा, उन्हें शर्म ना आई भाई? कसूता करड़ा ए काम हो गया। इन जगाण गई सै, मित्त ने बोल दे रे, मन्ने बोल दे रे, सविता ने बोल दे रे। फिर इब ती आया ना? वो तो आया ही कोनी सै घर ने। चाले पाड़ दिए, किते ना गोली लग गई इसका। आधी हाण तो फंड करी रहो है। भाई, हमने तो देख बेरा कोनी। अर इसकी बात भी ठीक सै भाई, इसको धोरे गई सै, तो इब और के करे भाई, न्यू जाणै बोहड़ी आई सै रात ने, तो इब दिखा के ल्याऊं, तो फिर फोन तो कराया कि भाई मैं एडमिट करवा दी, दवाई ना देवाई, के होया सै? मेरे तो किमे बताई ए कोनी अगली ने, इब मन्ने न्यू के बेरा माँ पेट दुखे सै, सिर दुखे सै, गोली लागे सै, मरे सै, जीवे सै। टेंशन हो रही है माँ। कोई बात कोनी, तू टेंशन ना करे बेटी, जा तू कर ले काम और चा पानी पी ले, मैं करूंगी बात उसते। जा रसोई सै इसमें, बना ले चा पानी किमे। करड़ा काम होगा आज, इस बात पर बिघन मचा माँ घरी, पहली बता दी तेरे आगे मन्ने। जा, जा बेटी तू। तो तड़के बोल ले, न्यू देख ले, नई नई सै और कितनी लेट ब्याह होया सै। तो यार छोड़ के जांदी रहेगी, फिर यो को घर का रहेगा, को घाट का रहेगा। तो इसने दिखे कोनी या बात? तो फिर तेरी लुगाई सै वा, तन्ने बेरा होना चाहिए इस बात का। मैं मार ला के आधी रात ने। उरे लोगां ना साओ या काल की आयोड़ी सुनाएगी, बता दी बस, थोड़ी तो फिर इसकी समझ। इसकी के गलती है इसमें? हाँ, गलती मेरी है सारी। हाँ, तो सही तेरी, तेरे में कमी सै। ठीक जिते का लोगां धोरे गई सै रात तो आ जाण दे, देख के हाल करूं फिर। हाँ, तो देख लिए। हाँ, पाछे मन्ने ना कहिए तो। ठीक सै। ए, चा फालतू बना लिए सुनीता, ए। शर्म कोनी आवे। सुत्ती उठ ली के? खुल गई तेरी आंख? पेट में दर्द हो गया होगा, ठीक है? छोड़िए ना लिकड़न जोगा, इज्जत की धज्जियां उड़ा राखी लुगाई तन्ने मेरी। के कर दिया मन्ने? क्यां तै इतना गर्म हो रहा है? हैं? गर्म भी ना हूँ, शर्म नाम की चीज सै के? अरे काल ब्याह है और उसने लेगी तू अस्पताल ती धक्के खाई। फिर के हो गया? जमा मरण ना हो रही थी, तू तो काम का बहाना लेके बाहर चल्या जा, मैं किस कन जाऊं फिर? मरण ना हो रही थी ना, मर जा और तो रांद तो कट जा और कम तै कम मेरी इज्जत तो बच जा और। अच्छा, तो तू न्यू चाहवा कि मैं मर जाऊं? न्यू ना मरूं स्याणा, तन्ने मार के मरूंगी। हाँ, मार दे मन्ने, फिर हो लिए खुश। ए रांड, जीवंदा जी फोड़ दे मेरी चूड़ी। फोड़ दूंगी तो। बेशरम, शर्म कर ले किमे। एक बात बता, मेरी कित गलती है? माँ बाबू सोवै थे, इतनी बार जगाया, जमा नहीं उठे। सविता औरां गेट खुड़काया, वे भी ना उठे। मेरे कन भी तो फोन कर सकै थी, करया तन्नै मेरे कन फोन? मेरा रिचार्ज खत्म हो रहा है। तेरा रिचार्ज होया रहो खत्म, चाहे महीना में कर लो, चाहे 2 महीना में कर लो, चाहे तेरा 6 महीना कर लो, पर कौन से दिन करा रिचार्ज? याद आवे कदी? ना, मैं तो किमे करूँ ए कोनी। कौन सब किमे करता? थारे गेलड़े करा है। करा है। ऊंची आवाज में ना बोल रहा है। बेशरम बेलिहाज। बस ये कमी रह रही है, हाथ उठा ले। हाथ कोनी, किसे दिन तू बस जान तै मरेगी, देख लिए मेरे हाथ तले। कोई दिक्कत कोनी, मर जाऊंगी, पीछा तो छूट जाएगा। अरे कम तै कम खुद का ना बसाणा हो तो लोगां का तो ना उजड़वावे। मन्ने ऐसा कुछ कोन करया जितना तू गरम हो रहा है। अच्छा, वो काल की आयोड़ी, अर जो उसनै नू बेरा पाट गया, पूरी रात अर ये अस्पताल में लेके जा रहे थे, के कहोगी, के सोचेगी? शर्म कर ले किमे। इसमें के गलत हो गया? अगर वा खुद बीमार होती तो आपां को लेके जांदे? अच्छा, तू ए न्यारी बीमार हो है। अरे दुनिया में कोई देख्या भी के आदमी बहू नै जेठ अस्पताल में लेके जावे? माँ बाबू नै कह दे रे, कुआड़ पीट दे रे, फोन कर दे रे, और कोई जगा दे रे, पर ना। देवता, रुक जा, दे दिए भाषण। रुक रहा हूँ मैं तो। जिस दिन तेरे गेल फेरे लिए थे ना, उसे दिन रुक गया था, नाक कटवा दी आड़ै तन्नै मेरी। जिसा आप सोच रहे हो ना, ऐसा कुछ भी कोन्या। आप तो गलत लेके पड़न लाग रहे हो। अर जेठ जी तो ने सारी हाण बेटी बेटी राखे जाए मन्ने। हाँ, सही कहा है। इस बेटी बेटी के चक्कर में है ना, किसे दिन बड्डा ही माड़ा गलेगा, जिब देख लिए बेरा पट्टेगा, छोटी छोटी बातां की बड्डी बात बण्या करे। कोई दिक्कत कोन्या, बन जाएगी ना तो मैं सुलट लूंगी। हाँ, तू सुलट लेगी, बहुत बड्डी है तू, राजा की बेटी है। ए, के है? मैं नू कहूँ, इब्बे मैं कान के नीचे दो देऊंगा। जाके न कर ले आराम, कर दिया होगा मूड खराब है, पूरा दिन मेरा खराब जागा। मन्ने करया है के? नीचे तो खुद आया ताता तौला होके। जंगल है ना, हमारे घर की इज्जत ना लेवे। मैं ना लेती, तू ले रहा है खुद इज्जत। तू ना, जिसा थारे घर में काम होया करता ना, वे के वे करण लाग रही है, एक भी लक्षण नहीं छोड़ा। एक तो हमारे घरक्यां तै ना जा, मैं नू कहूँ। हैं? टिक जा, घरक्यां तै ना जा। तेरी माँ भी इसी है, तू भी इसी है, तेरी भाण भी इसी है। तेरी माँ इसी है। लक्षण क्या है, ऐसा है कोनी। कोई आच्छी छेड़ूंगा ना गेर की न, जिब डटेगी, सोच लिए। कदे कोनी छेड़ा तू। मैं नू कहूँ बोल ना इब्बे। यार, मन्ने ना आड़ै रुपये धरे थे काल, 500 का नोट था, कित गए? 500 का नोट कित मार ल्याई? क्यों, मार के कित ल्याणे हैं? उन्ने स्याही घाली थी जब जेठ के, जब उनने दिए थे। कित दुबका दिए रे वे, खो दिए? तेरे काम पाऊंगे। अरे, देख ले, कुकर झूठा नाम लाण लाग री है। अच्छा, शर्म आओ तन्ने। सच्ची बता, अगर तू लेके गया तो बता देना, ना तो मेरा ना सारी दिन नू भड़क रह गया, कित गए 500 रुपए, कदे मैं ए धर के भूल गई हूँ किते। पागल है तू, एक 500 रुपये मिले थे, वो संभाल के धरे थे, और कति संभाल के धर दिए दिखावे है ना। मन्ने सारा बेरा, ठीक है, तेरे काम है, बतावेगा क्यां ने? असल में तेरी या शुरू दिन तै आदत। मैं नू कहूँ बकवास ना करे, मन्ने हाथ भी ना लाया तेरे 500 रुपया का। मैं ब्याहली आई ना जद मन्ने मुंह दिखाई के मिले थे, वे भी तू ए काढ़ के ले गया था, जब भी ना बताई थी तन्ने। फिर पाछे हाँ भरी थी ना, बताई थी ना पाछे। फिर पाछे बताएगा के, मन्ने बेरा वे 500 भी तू ए ले गया है, और 10 दिन पाछे अपने मुंह ते कह देगा कि मैं ले गया था। इनकी मैं गारंटी लूँ, तो शर्त मार ले से बेशक तै। 1 रुपया नहीं छेड़ा तेरा इन पर। के शर्त मार ले तेरे ते? अच्छा, नू बता, इब तो देख, तेरे भाई का भी ब्याह हो गया, इब तो तू फ्री ए है सारी ढाल ते, ते चाल आपां किते घूम के आवां। घूम के आवां, अच्छा। क्यों, पहला तो तू नू कहा करता, शर्म कर ले थोड़ी बहुत, बड्डा भाई तो घर में कुंवारा बैठा है, आपां हांडते अच्छे लागां। अरे इब चल कोई बात नहीं, घूम के आना कितना। इब देख, तेरा भाई भी तो घुमा के ल्यावेगा तेरी भाभी ने, किते तो लेके जावेगा, नया नया ब्याह। तो इन्हें घूम आण दे, अरे इनका पाछे फिर आप ही चाल पड़ांगे। कद? और कहण तो लग रहा उल्टे आ जाएंगे, फिर आप ही चाल पड़ांगे। आ लिए उल्टे तो। और तन्ने बेरा है के? वा प्रीति, उसका तो बेरा नहीं क्या नाम की आग सी लाग रही है। जब तै जेठ जी का ब्याह हो ना, जब तक तो सीधे मुंह बातें ना करती। तेरे तै? मेरे ते के, किसे ते ना करती। ई मन मन नू सोचती हो, अक जेठानी आ गई, आप काम कर लेगी। इसी कोई बात कोनी। अरे देवरानी जेठानी वाले फितूर सै ना, इन्हें काढ़ दे दिमाग में तै। मेरे दिमाग में इसा कोई फितूर कोन्या, ठीक सै। असल में बात कित्ते की हो और घुमा फिरा के ल्याणी तने मेरे पे, मैं तो जणू तेरी दुश्मन हूँ। दुश्मन तो तू सै, बेरा नी कौन से कर्म करे थे जो तू पल्ला पड़ी मेरे। अच्छे कर्म कर रखे थे, सारी हाण के तब बाहर लिकड़ जागा, के फोन न चलाए जागा, इसका भी पीछा छोड़ दिया कर। अब तो ये दिमाग ना खावा, रुक जा नी यार। मन्ने बेरा ना कौन से भूंडे कर्म करे थे जो तू मिल्या। मेरी फ्रेंडां के आदमी इसे हैं, रोज घुमा घुमा ल्यावे, और तू सारी हाण रोए जागा। इस कमरे तै बाहर भी लिकड़ लिया कर, जच्चा कोन तू। उन्हें देख देख के जले जा है ना। मैं तो तन्ने देख देख जलूं हूँ, लिकड़ जा न किते, छूटे पीछा। सुनीता जीजी, मेरे जेठ होर आए कोनी है के इब्बे? के बात, कोई काम है के? हाँ, मन्ने हॉस्पिटल में जाणा था। तो कुलदीप भी तो हड़ै, तू 24 घंटा जेठ के पल्लू बंधी रहवै, के बात है? बात के हो थी? हॉस्पिटल में जाणा था। तो और भी तो आदमी है इस घर में, जेठ लागे है वो। फिर के हो गया? हमने भी तो उसका तेरे ब्याह तै पहले घणा ही कर राख्या है। तो ब्याह तै पहले कर दिया होगा, इब तो मैं आ रही हूँ ना, तो पैंडा छोड़ दिया कर बेबे, क्यों पाछे पाछे रहा कर तू? के पाछे पाछे रहूं हूँ? तो अच्छा ना लागता नू। घर में रहेगा ना तो काम की कह जागी। तो देवर तै कहा करे, जेठ तै कोना कहा करे। फिर के हो गया, जेठ तै कह दिया तो? ऊंची आवाज में बात मत ना करे। क्या तै ना करे? एक तो आंगली नीचे करके बात कर। क्यों? आंगली नीचे कर ले। तू 24 घंटा जब लेवा उसका चिपकण में होई रवा है। होई रहूंगी, होई रहूंगी, बता के करेगी? क्यों? क्यों के? तू ब्याह राखी है कि मैं ब्याह राखी उसके? ब्याह तो तू राखी है। तो फेर? अब तो तू जमान लाग रही है, अब तन्ने फेरे ले राखे हूँ। मैं कोई अपना आदमी तै कुछ ना कहती तू। क्या तै ना कहती? वो सारी हाण लड़ाई करे जा है, क्या कहूँ उसने? तो उसमें हमारी गलती है? थारी उसका सर फोड़ लिया करना फिर तू। थारी गलती कोन्या, गलती मेरी है कि मैं उसके ब्याही आगी। तो उस पर हक जताण की कोई जरूरत ना है। मन्ने कती अच्छा नहीं लागता, बता दी है। तेरा मैं नहीं चाहती कि तेरी वजह से इस घर में कलह होवे। तेरा अच्छा लागण तै अर ना लागण तै कोई फर्क ना पड़ता मन्ने। बतेरे दिन देख लिए तेरे चलत्तर, मन्ने सब समझ में आण लाग रहे हैं। के चलत्तर देख लिए तन्ने? एक तो ना दूर रह के बात कर ले दूर तो भी रह, आंगली मैंने न्यू कही थी नीचे कर ले। के गलती कर दी मन्ने? गलती कोना, महा गलती कर राखी है। और जिस लाइन पर तू चाल रही है ना, वो सारी बातां का मन्ने बेरा है। तन्ने कुछ ना बेरा, तू सिर्फ मेरे ऊपर इल्जाम लगाण लाग रही है। इल्जाम के लगाण लाग रही हूँ? और मैं तेरी जगह पर हूँ और मैं 24 घंटा कुलदीप ए, क्या तो च्या च्या लाग रही हो करण नै? माँ, किमे ना, वो मैं नू कहूँ थी, तू बर्तन साफ कर ले और मैं इतना रसोई साफ कर दूंगी। नू कहवै, दोनों काम तन्ने करणे हैं। देख ले, घर में तीन तीन आ रही सै, फिर भी खुद सड़वा जा थारा काम नै लेके नै। मेरे तै ना होता घर का काम, कर लिया करो थारा। मैं इनको एक तो घणी ना बोलै। के घणी बोलूं माँ? के घणी बोलूं हूँ माँ? तो या मेरे से टिकदी है कोनी किसे टाइम भी। माँ, तर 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 तर। इसे ना ले जाओ, सारा काम मैं कर लूंगी। चल, और क्या करना? कोई बात कोनी बेटी, बुरा ना मानिए, या सै इसी मुंह चढ़ी, और कदे इसने सीळे ना करे काम करके ना। और एक बात और कहूंगी तन्ने बेटी, इसका सुभाव इतना तेज है। तो माँ आराम तै भी तो बात कर सके है, 24 घंटा चिल्ला के बोलेगी। समझूं हूँ मैं, फिर तू मन्ने बता दे रे, इतनी किलकी मारी, पड़ोसियां ने सुनी, के कही होगी बेटा उनने? आज के बाद में कोना शिकायत आवे माँ। ठीक सै तो बेटा, कर ले जो किमे रह रहा हो। मैं तो न्यू आवाज सुन के आई, मक्खी ये बिजली पड़ गई सी किमे तो यो घर गूंजे सै। मैं कई देर होगी देखती है नी तेरे कानी, ये हाथे धोई जाइए, घर में भी हाथ धोण लाग रहे हैं, उसने भी संभाल ले। तो ये क्या हो गया? दोनों दंगाला सैं, छोटनी और बड़नी, काम का ऊपर है, के काम सै रे? छोटनी भी? छोटनी तो कह सै बड़नी ने, मैं कोनी करूँ काम है, मैं तो सोऊंगी, तू तो काल आई सै। और कौन करेगा भाई घर का काम? इनकी माँ का लोग आओगा, मर मर मंडासे, वह करेंगे काम आड़े। बेरा कोनी, इतना काम भी कोनी यार, कै जणी घर में सै, अगर सोच समझ के करा ना, बांट चुंट के भी कर ले, तावला काम हो जाए। ये तो काल आई सै, और बड़ा ढूंढ ना, मैं एकली संगवाया करती, जिद कौन करया करता, बताइए मने। इनकी नींद खराब हो रही सै, जिस बालक की नींद खराब हो जाए ना, वो काम करे कोन्या, चाहे उसका लठ मार ले, उसने तो बहाने चाहिए क्या है खातर, चाहे लड़न के, चाहे हरी बीमारी के। हाँ तो देख ले तो फिर। बता, ये ना बेरा कने करे ऐसा ना के लाग रहा है ना था, गू लाग रहा है के? जिद का लाग रहा है, मैं बोलण लाग रही हूँ। फिर बोलना है तेरे के लिए। तो बिठा के समझा कोनी सकता है तेरी औलाद ने, कोनी काबू मारी या। बहुआं ने मैं समझाऊंगा, छोरे तो मैं कह दूं, बहुआं ने मैं कहना अच्छा लगूंगा। छोरे ने कहूं सूं मैं, बहुआं की कोनी चाबी भरण की कहती। बहुआं के कसूर बताऊं, तू ही बड़ में कोनी आंदी। अच्छा, सुन के ने, तन्ने इतनी आवाज कोनी सुनी। अरे पड़ोसी सुन के आ गए थे। अक के बात होगी, किमे तो ढोंढ गूंजे सै, अर किमे इन रांडां की आवाज गूंजे सै। खाली खप्पर भरणी है ना जमा। तो थोड़ी घणी प्यार तै ही बोल्या कर, समझा लिया कर, बड्डी सै तू। कितनी प्यार तै बोलूं? तमाशा ना दिखा कर पड़ोसियां ने। नहीं, कितनी प्यार तै बोलूं, नू बताइए। आराम तै बोल ले, बोल बतला के कर ले काम है। अच्छा। अच्छा ये। पागल कुत्ता ना पाल रखी हूँ मैं, हैं? मेरा खोपरा थोथा कर दिया इनने। इतनी आवाज थी, अब 20 घरां तै सुन लियो। अरे बे, इब दो घरां तै मेरी आवाज कोन जाती, गला बिठा दिया इनने। छोरा तो मैं कह दूंगा, बाकी काम तू संभाल ले स्याणी, मेरे बस की बात कोनी बहुआं तै बात करनी। तरारा में तो इतनी गई थी मैं रसोई में, पर बच के ना मारूं एक थप्पड़, मुंह फिरे उनका। खबर में आवे रे, अक सासू ने बहू पीट दी। इतना बड़ा काम कोनी करना, अखबार में छपा रे, पुलिस आवा है, ठीक सै? तो के करूं? घर की इज्जत सै, घर में बोल बतला के ना, प्यार तै अपने बालकां समझाओ। ऑलरेडी टेम गए, न्यू कोन्या बहू पीटी जांगी आजकल है। आजकल तो है ना, बहुआं की सुन ले तो घर बस जा है। आपणे तो घणी उम्र लिकड़ गी, थोड़ी सी रह रही है, किमे ज्यादा बोलांगे ना, यो घर उजड़ जा है। अच्छा। अच्छा है, ठीक कहूँ सूं। फिर कुहाई जाऊं? अरे आड़े का सुण, आड़े का लिकड़ जा, और के बना दो, तो टेम काटना हो आदमी ने। ये तू भी उनकी ढाल शेरनी बन जाई तो फिर कुकर घर बसाएगा? बात सुन। कदे तो सुधरेंगी, कदे तो घर लागेगा उनका। अरे तेरे आगे भोंकूं सूं, उनका आगे कोनी भोंकी, उनका आगे तो बेटी, बेटी न्यू करी सै, मन्ने न्यू पुचकारी सै मैं। ठीक है, तेरा तो न्यू हो रही है, रांड मेरे आगे बोला, तो न्यू बहुआं का आगे दंगाली होगी। तेरा कोन्या दंगाली। हाथ आए तो जमा तम तलवार ही चला रहा किसे मेरे आगे कसूती डाल। फिर के करूं, काट के धर दी ना, टुंडी हो जाऊं, पड़ जाए तेरा कालजा में ठंडक है। क्यों न्याल हो रहा है? यो डीजे बाजे है, चालेंगे, नोंदा रहा है। फिर मैं कूद के आऊं? अरे फिर जीम के तो आओगी। मन्ने तो जीमने झूठे करने छोड़ राखी सै। तन्ने जीमना सै तो तू जा। आग लगा छोरा होया, तीन छोरियां पै खुशी सै, सारा कोनो पै। तो जा आ, 100 रुपया हाथ में दिया ये, कोने जावे। इन बहुआं की तो तैयारी होवे कोनी बाहर तई। इतने इनके बाटे, इतना तो टंटे पाट लेगा अगले के। वो तो क्यों टंट पाट जाएगा? ठीक सै, जा आ तो फिर। कोट दिन हो रहा सही है, न्यू तो सा कोनी रे भाई, कहानी ये वार हो रही है। अब सुन, घूंट ना ले ली कदे ना, आड़े एक दूसरा पैर मिलता आवे, अर आड़े मेरी माटी कुटवाओ बुढ़ापा में। देख स्याणी, खाट आड़े घाल दी। अच्छा, पी के आओगा जरूर। अरे। आंधी आड़े सो जाऊंगा कान पे हाथ धर के। आज मेरे खांसी सी भी हो रही है। देख। और मैंने कुछ करने की लिए। घर वाली तो कोनी है, वो देंगी कोनी, माना खुशी का दिन सै। घणी कोनी पी के आऊं। तेरा है ना न्यू करके ना न्यू कोनी हो जाए। तेरा खुद का आग लागेगी जिद पीवेगा। ठीक सै, न्यू ना कहवे, अक वो प्यावेंगे मन्ने। तेरा कीड़े कूदे सै, इनने मिटा के आऊंगा। बहुआं तै कम तू कोनी है। हाँ, ठीक सै, कोनी तो जा, जा। हाँ। खटोला खटाला किमे ना पावे, धरती में ही सोना पड़ेगा। चटाई बिछाइए और नींद काढ़िए बस। और खाएंगे मच्छर आड़े, फिर आपे बेरा पड़ जाए तेरी किसारी की ढाल मूछ पाऊंगी तड़का ने। हाँ, बोलना नहीं चाहूंगी, फिर तन्ने बुलाए दी माणस। न्यू कर यार, मच्छरदानी धर दी, चटाई पर सो जा। सब किमे धर दूंगी मैं, तेरा ब्याह यारी सूं। ठीक। सत्यानाशी माणस है। लोगां किसे का टेंट दिख जाओ, 36 जात में ओड़े जा ले सै, बस एक बार न्योंदा दे दे इसका। मेरे तो एक बात समझ में ना आ रही कि या प्रीति आपके पीछे पीछे क्यों रहवे है? तो दिमाग खराब हो रहा है के? घर की सदस्य है और इसी भी के गैल गैल रह ली, तन्ने के देख लिया बता इसा? कसर भी ना छोड़ राखी उसने। और इतनी मेर मारो ना तो कुछ तो बातें है। दिमाग में किमे फतूर चाल रहा तो इन्हें काढ दिए, बेतुकी बात नहीं करया करें। मैं करूं बेतुकी बात? तो और कौन करे है? आंधी कोन, तेरे तो मन लागे चार आंख लाग गई हो। घणी बात मारन लागे थम। सब कुछ नजर आन लाग रहा है कि इस घर में के चाल रहा है। के चल रहा है भाई, बता। रहण दो। समझा के चल रहा है। तो वो थारे धोरे क्यों आवे हर काम खातर? अरे घर का मौजूद आदमी हूँ। भी तो बता सके है, उसका आदमी है। और थम तो जेठ लागो हो। इतना पीछे रहना अच्छी बात ना है। अरे क्यों खामखा की बेतुकी बात करे? कुलदीप बेचारा काल तै तो कॉलेज में जाया करता, उसने बता के करना हो सै बाहर भीतर का, किते आण जाण का बेरा सै उसने, ज्ञान ए कोनी, बालक सै वो। इसका मतलब तो थम उसका लत्ता ही ओढ़ ल्यो, बढ़िया रहेगा फिर। थोबड़ी तोड़ दूंगा फालतू बात करी तो। मेरी तो थोबड़ी तोड़े दोगे। तो फिर क्या मतलब है बोले तो? सच्ची बात में तो छो उठे है, आराम तै क्यों ना बता देते? अब थारे दोनों की चक्कर चल रहा है। चुप हो। लाग रही अनाप शनाप बकण की, मुंह म्ह आवे वो फेंके सै। सही है, बहुत बढ़िया करण लाग रहे हो। उसकी खातर मेरे थप्पड़ मारा है ना। उन्हें कह के मरवाया है, तेरे लखणां ने मरवाया तेरे थप्पड़। तो मन्ने तो दिखण लाग रहा है। कोई लुगाई इसी कोना। तने किम्मे कोन दिखदा, तू बेफालतू की बात ना करे। यो जो तेरे दिमाग में चल रहे ना, मन्ने लागे तेरे ग्रह खराब है। तेरा पतरा दिखा के लाऊं पंडित कै, चल। फिर जो पूछण लाग रही हूँ, वो साफ साफ बता दो ना फिर। तो के बताऊं, के पूछे सै बता। तो बेतुकी बात समझ को भाई, किम्मे कोन्या ना, जेठ बहू का बारे में तू इसी बात सोच भी कर सके सै? बीमार पड़ा है तो थारे धोरे आ जा है, डॉक्टर के लेके जाओ तो थम लेके जाओ, घर में और कोई काम हो तो थम करो हो। तो फिर मैं इस घर में कोनी के, पड़ोसी सूं को मैं। मैं अमित धोरे तो ना जाती। अरे अमित तो खेत का काम संभाले सै, अर मैं जड़ या थी मेरा ब्याह ना करण की, इन्हें बातां कारण ब्याह ना करूँ था। बेरा मन्ने लुगाई जात का, कितना आदमी साफ पुरुष हो, कितना ही खराब हो, शक का कीड़ा दिमाग में तो लिकड़े ही कोनी। इससे बढ़िया तो थम ब्याह ना ही करते, कम से कम मेरी जिंदगी तो खराब होण तै बच जांदी। कित्ते को तेरी जिंदगी के पन्ने पाटे हैं, समझ में आई बात है? ठीक गुजारा होण लाग रहा है, बोल बाली अपना जो समझ में आवे सै ना, जो किम्मे है, चाल लेण दे, फालतू की बात में कुछ नहीं धरया है। फालतू की बात मैं कोना करती, फालतू की बात तो थम करण लाग रहे हो। क्यों खामखां छोटी सी बात ने बढ़ावा देवे है? तन्ने मेरे छोटी बात ना होती है। अरे फिर तन्ने इसा के देख लिया, मतलब के तन्ने मैं गलत लाग गया उसका गैल, न्यू तो बता। बाकी रह जा देखना, और कुछ बाकी है के? लुगाई मान जा, कुछ ना रह बातां में। खामखा क्यों मेरे गैल थाने तहसील हो है, मैं तन्ने तलाक दे दूंगा, ठीक है? हाउस रखूं। तेरा यो सामान खामखा तलाक भी ले लोगे, तलाक भी ले लोगे। माला ले लियो एक और उसते दे दियो एक माला, दोनों आपस में घाल लियो, बात खत्म। मैं लिकड़ जाऊंगी इस ढूंढ तै। आई ए क्यों थी फेर? अर आई ए तो मेरे हिसाब तै रह ले। अर इस घर तै जाओगी ना तो मेरे हिसाब तै जाओगी। कदे न्यू मान दियो तू। पै पै कर दी पै पै। न्यू कोनी काम चालै। मर्द आदमी हूँ, तेरा दब में कोनी रहूँ मैं। कदे दाब में रखणा मान रही हो। खामखा में दिमाग में भसड़ बाड़ दी बेमतलब में। के चक्कर है यो? के चाहवै तू? मेरी बात सुन। के सुनूं, न्यू बता दे। तेरी बुआ का शक हो रहा है, डट जा तू। मेरी बुआ कोनी, तेरी होगी बुआ। मैं न्यू छिड़ा करके खा ले, थोड़ा माहौल ठीक कोनी चल रहा घर का, और दिन प्रतिदिन उसका भी चिड़चिड़ा स्वभाव हो रहा है। कितने दिन छिड़ा खाऊं? मैं कोनी देख सकती तन्ने उसके गेल। फिर कड़े टप आया हूँ। चाहे बेशक मार दे मेरे भला में। मारना तो ठीक कोन्या, दोनों जेल में चले जावांगे। तो तू के चाहवै, मैं न्यू घुट घुट के मरे जाऊं? सुन, सुन, थोड़ा सब्र कर ले, मैं कोई बीच का रास्ता काढ दूंगा, समझ बात ने। के रास्ता लिकड़ेगा? कोई रास्ता है? कोई समाधान है इस चीज का? कोई समाधान कोनी। मेरा जमा दिमाग खराब हो लिया। सौ का जोड़ यो है, तू तेरा घर बसा ले, मैं मेरा बसा लूँ। किमे रास्ता कोनी दिखदा ना, तो इसे में फायदा है। के कहण लाग रहा है? जब तन्ने तेरा फायदा दिख्या, तब? रुक के ना मारे, वा सुन लेगी। फिर सुन लेगी, मन्ने ना डर लगता। सुन, सुन, मेरी बात। हाथ ना लगाओ एक तो। मेरी बात सुन, इसे बात में सही है। देख, अपना ना घर खराब हो जाएगा। हो जाण दे, खराब होण में कसर कित छोड़ राखी है? उस टाइम पै तन्ने मेरी जरूरत थी, और उसके आते ही। अरे मेरी गलती थी वा, समझ में आई बात है, जो मैं तन्ने देख के भाग गया। अच्छा, जब गलती थी, अरे इब मैं कित जाऊं, न्यू बता दे। तन्ने किते कोनी जाणा, तू बात ना समझ, खामखा में ना घर। तू जाइए जेल में। बेशरम हो रही, शर्म सै के थोड़ी घणी? के कर दिया मन्ने? माँ! अरे माँ ना बोल। नीचे। ना बुलाऊं भाई, के तमाशा है यो? बोलेगा किमे? क्या हो गया इब? ओ बता के, इसने पूछ ले छिपकली ने, या बता देगी सारी बात। ना, थारे धोरै खड़्या, यो भी बता देगा सारी बात। बता दे भाई, आज होण दे दूध का दूध और पाणी का पाणी, हमने भी तो बेरा पाटा। देख लिया सारे घर क्यां ने, एक एक बात का बेरा, और बेरा पहली भी था, लेकिन बोले कोनी थे, और आज मन्ने अपनी आंख्यां देख लिया था मैं। के बात होगी? इसा सूधा सा कोनी जिसा चुपचाप ला खड़ा है। बड्डा आले काम तो कोनी करे तने, इसा बड्डा भाई बणा था, शर्म आवै किमे? अरे शर्म आवै के? अरे सांप ने क्यों मारे? सांप की माँ ने मारे जो जामण तै रह जा। माँ, मन्ने तो घणे दिन तै बेरा है इनका, अक इनके बीच में के चल रहा, मैं तो शर्माती ना बोली। जिब्बे नाटै था के भाई? अक कोनी करणा मन्ने ब्याह, मैं बड्डा ए ठीक सूं, इसी बन्नो की जरूरत कोनी। तन्ने क्यां ने बन्नो की जरूरत होती, तन्ने तो मिल रही थी। सांपां की माँ। माँ, मेरा हाथ उठा ना, उस तै पहले इसने घर तै काढ दे ना, झूठे मुकदमे लगवांदे हांडेगी। पार हो जा उरै तै। निकल जा। काढ दे फिर इसने भी, यो के करेगा आड़ै? मर जा किते, रेल राल के नीचे कट गई। इसने तो ना जेल में गेर दे, मुंह ना काढ इसने। गिरवा राखी जेल में। घर ना यो काम करते शर्म कोनी आई तन्ने? और जिस थाली में खाओ, उसे थाली में छेद। डूब के मर जा किते पाणी पावै तो। अर तेरी तो धर्म की बेटी लागै थी, तू जेठ लागै था, सत्यानाशी डूब के मर जा। रिश्ता ख्याल तो इसने करया ही कोनी। न्यू कर, लिकड़ जा तै। अमित। और बड़ना चाहिए घर ना। इसने रहण दे, मैं जाऊं घर छोड़ के ना, क्योंकि मन्ने ना रहणा इस आदमी के गैल्यां। भाभी, थारी के गलती इसमें? ठीक सै, हो गया होगा राजी, या चाहवै था, हंसदा खेलदा परिवार उजड़वा दिया होगा। बेशरम बेलाज, लिकड़ जा, कट जा किते रेल राल के नीचे जागी ना। लिकड़ जा। कोनी लिकड़ै, इसे लिकड़्या ना करै, मारया करै। अरे पर सुनीता, बेटा, तू क्यों